नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। आज 6:30 बजे ही एगो पावर स्टार पवन सिंह जी के गाना रिलीज भइल बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड से, जौना के नाम है दियरी। जी, यूनिक सा नाम बड़ुए दियरी। ये गाना के इतना प्यार से बनावल गिल बा, इतना मधुर आवाज़ से सजावल गिल बा, गाना सुनला के बाद मिजाज एकदम भक्तिमय हो जाई। ये गाना के लिखले बने प्रिंस प्रियदर्शी जी और मृत्युंजय मधुकर जी। वही तरी उतने सुंदर म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह ए म्यूजिक के बनोले बने। पावर स्टार पवन सिंह जी गौले बनी और ए गाना के वीडियो रवि पंडित जी डायरेक्शन के लिए बनी। पूरा गाना के बात कर जाओ तो गाना एकदम ज़बरदस्त बवाल, एकदम सुपर हिट गाना बा। यह गाना में पवन सिंह जी के साथे नीलम गिरी भी काम कैले बड़ी। नीलम गिरी के एगो अलगे भाव रहेला, एगो अलगे भक्ति में। अगर भक्ति गाना के बात कर जाओ तो पावर स्टार पवन सिंह जी पहली बार वहाँ के छठ गाना में लॉन्च कैले रही भोजपुरी गाना के लेके। तो नीलम गिरी के भोजपुरी गाना में वो भक्ति गाना के एगो अलग छवि रहेला, एगो अलग अंदाज रहेला। उहे अंदाज कहीं ओकरा से बढ़ के ए भजन में रुआ के देखे के मिली। जे अभी तक ले गाना के नईखे सुनले, नईखे देखले, तो ये गाना के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी चैनल पर हुआ जाई आ ये गाना के सुनी। और वो लोग के बता दी कि मात्र 1 घंटा यह गाना के छुटला भइल बा आ 1 घंटा में ही गाना एकदम बवाल मचैले बा, एकदम धमाल मचैले बा। आ गाना एकदम गार्दा गार्दा बड़ुए। एक के चलते कि पावर स्टार पवन सिंह जी भजन जब गाइला तो लोग ऐसा ही मंत्रमुग्ध हो जाला, गाना सुन के एकदम आनंद आवे लगेला। तो जे अभी तक ले आनंद से वंचित बा वो गाना के सुनी और अपन प्यार दुलार दी। मिलल जाए ऐसा कुछ खास खबर के साथ। तब तक खाती जय माँ विंध्यवासिनी।